कहाँ रे करिया बेटा, कहाँ गे रहे? चल बे, आने आने कहिथस सारा तेहा। ले सॉरी सॉरी बता, कहाँ गे रहे? ए दे, बस ई डहार घूमे आ रहें। त मुँह ला कइसे सारा छुछमुहा कस कर दे हस बे? का होगे बे, बता, दिन भर आने आने कहिथस सारा। का काम हे तेला बोल ना, बता ना कइसे, कहूँ डहार घूमे जाबो का बता? कहूँ मेर के आमा वामा नइ फरे का रे, आँख खाए के मन लागत बे, चल घूम घाम के आतेन कहत रहें उही साइड ले। रुक, फोन करके पूछत हँव बुधारू ला। हाँ बुधारू, तोर डोकरी दई राखत का रे आमा पेड़ ला ओ जगह के ला? ले ना, जात हन, दिही त मांगबो आज आमा बे। ले चल ठीक हे, देखत हन, जाके देखत हन तुँहर बारी साइड बर, दिही त आज आमा आमा। चल, कइसे करबो, जाबो का उही साइड बर? चल ना त गा। कइसे बड़का दई, काय करत हस वो? अउ सब बढ़िया वो? रोगहा हो, आज बड़का दई कहत हे आमा दिही कहिके, नइ जानहूँ मैं। ए ददा, बहिनी कइसे कहिथे देख तो रे, उल्टा बड़का दई काय करत हस कहिके पूछबे त आने आने कहिथे। नइ जानत हँव मैं तुमन के चाल ला, मरहा हो। ओ दिन तुँहर बेंदरा ल खेदे रहें, तेला भुला गे हे भारी। भारी बेंदरा खेदइया आयस रोगहा, तोरे मुँह बेंदरा सही दिखत हे। ले बड़का दई भाई हटा ये सब ला, मैं ह लेके आए रहें एला। मैं ह कहें गा आमा वामा खाए के मन लागत हे ना, त चल आ जाथन उही साइड ले करके। हाँ, त तैं हीरो अस का भड़वा? कइसे गुस्सा गुस्सा देखथा भड़वा, चप्पल म मारहूँ। जावा खा लेवा भड़वा हो, रोज रोज आत रहिहा। देला देख तो भड़वा करिया ला खुश हो गे, करत हे मुँह कान ला। चल जाके टोरबो बे, जल्दी तहाँ भागबो धरा रखता। हाँ, सारा करिया ओतके ला देखत हस, मैं जानत हँव। कहाँ चल दे टूरा मन, कोई नइ दिखत हे आज गा। ए, कहाँ नोनी, मस्त दिखत हस आप तो। हमर घर का करे जात रहे ते? आमा खाए बर? हाँ, वइसने जात रहे रे, एको टूठा खा लां कहिके तहूँ हा। ओ सारा करिया टूरा ल मत बताबे तहाँ ले, हमर घर आमा हे कहिके। ओ दिन मैं जबरन के उही ला ठग दे रे, ओती आले घाले गे रहे मोला। तहाँ ले ना पोट गारी खाइस ओ डोकरी के। ददा, तहूँ हरे, एको टूठा आमा ल देहे नइ सके, भारी चस। अरे, त एक दिन दे देबे तहाँ ले रोज रोज मांगत रही ओ सारा कल्लू ला, जानत हँव मैं। ओ दे आते थे चुप चुप भैया। कइसे बे, पटात हस का रे? चुप सारा, आने आने कहिथस तेहा। त का होगे रे, बने तो कहत हे बिचारा ह। मतलब का कहना चाहत हस, मैं नइ समझत हँव तैं। अरे मैं तोला पसंद करथँव, ओकरे सेती आमा खाए जाथँव तुँहर घर डहर बहाना म। आमा खाए जाथे मतलब काकर घर आमा खाए जाथस रे? अरे एला अइसने कहत रहें, अइसने मजाक म कहे हँव तहूँ ह। तुँहर आमा फरे हे ना बे ओ करा के, सारा मोला नइ बतात रहे, कल कोनो डोकरी कर गारी खवा दे रहे। सारा कुत्ता उल्टा मैं तोर काम बनात हँव, ए दे ला, ए टूरी ल पटा ले कहिके, अउ उल्टा मुइला रे, अपन संगी ल भुला गे तेहा। माँ कसम एक ठा आमा ल खवा नइ सके तेहा रे। ले बे अब ले खवाहूँ। ले सॉरी। चल ना तभी एक ठा खवाबे भारी।